नमस्कार प्रणाम। आप देख रहल बनी जियो भोजपुरी न्यूज। अगर हमारे चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी या बेल आइकन के दबा दें। रुआ के बता दी कि नथुनिया और पुदीना ए हसीना गाना में टक्कर बा व्यू के मामले में। तो सबसे पहले बता दी कि ये दोनों गाना इस साल के सबसे सुपरहिट गाना में बा। अगर देखल जाओ पवन सिंह के पुदीना ए हसीना तो हर एक लइकन के जबान पर ही गाना चढ़ल रहे, और उहे देखल जाओ खेसारी के नथुनिया तो इहो नवहिया के जबान पर चढ़ल गाना बा। ये ऑर्केस्ट्रा में इतना गाना बाजल कि मात्र 4 महीना में ये गाना 200 मिलियन व्यू आ गई। वही जा एक टक्कर में देखल जाओ पवन सिंह के पुदीना ये हसीना गाना तो ई गाना 363 मिलियन व्यू बा। और एक बरिस में 363 मिलियन, और वही जा खेसारी के 200 मिलियन मात्र 4 महीना में। तो बताएं कि कौन गाना सबसे बाजे वाला बा। कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। ज़्यादा से ज़्यादा वीडियो